सारंगा, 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 सारंगा। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत करत हों आप मन के मोर नया चैनल, नया ब्लॉग में संगवारी हो। और आशा करत हों आप मन भी सब स्वस्थ होहा, मस्त होहा और अपन अपन लाइफ में खूब एंजॉय करत होहा संगवारी हो। तो संगवारी हो, ए हर हे सुबह सुबह के ब्लॉग और हमन जात हन संगवारी हो सूरजपुर, अंबिकापुर। मोर भतीजा के शादी हे, मतलब भैया के लड़का के, तो वहीं शादी में जात हन संगवारी हो। और मैं हर का हे ना, पहली जॉब भी वहीं करत रहे हूँ, मोर कॉलेज भी वहीं से हो हे। ओकर बाद शादी होए के बाद मैं पहली बार जात हूँ संगवारी हो। और ये हर हे मुर्गा ढाबा, अतना फेमस ढाबा हे ना, आप मन कोई अगर मोर ब्लॉग वहाँ से देखत होइहा तो आप मन जानिहा संगवारी हो। ये हर हे मुर्गा ढाबा, अति फेमस ढाबा हे हर। और हमन यहाँ रुके रहे नाश्ता पानी करे बर। और ये देखो, मतलब मोर पति देव ला ये ब्लॉगिंग व्लॉगिंग पसंद नहीं है, तो ना ओहर मुँह ल ओती कर लिस। और ये हर हे मतलब हसदेव नदी है, हसदेव नदी के ही पूरा वो है संगवारी हो। और बहुत मस्त दिखथे संगवारी हो, एकदम मस्त। मैं तो पुराना दिन याद आ गिस मोर, जब भी हमन कॉलेज में रहन तो कॉलेज में पूरा प्रोग्राम फंक्शन बर रायपुर जान तो ये रास्ता में जान आन, एकदम ना मतलब पुराना दिन याद आके बहुत अच्छा लगथे। कौन कौन संगवारी हो अंबिकापुर में रहथा हो, अंबिकापुर ले देखथा हो, मोला जरूर बताहा कमेंट्स करके। और बेटा, हाँ, सरगुजा की जीवन रेखा रिहंद नदी, रेण नदी। ये है ना, मस्त लगे एकदम पहाड़ देखना। गन्ना रस। वाह, ये मेर उतर के फोटो खिंचवा के लाए के। 10 किलो विश्राम। हाँ, 10 किलो। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत करत हूँ आप मन के मोर नया चैनल, नया ब्लॉग में संगवारी हो। और आज हमन आए हन मोर भतीजा के शादी में। तो संगवारी हो, आप मन ला, अब मैं तैयार हो चुकी हूँ, जस्ट निकले हूँ तो, और ओकर बाद में फिर आप मन ला दिखात हूँ मैं नीचे। और नीचे नहीं होई, वो महू नहीं देखे हूँ। अब का करिया था? ये हमर भाभी। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और हमन आगे हन शादी में और शादी खूब एंजॉय करत हन संगवारी हो। ये देखो, त संगवारी हो, हमन के खाना पीना हो चुके हे और खाना खाए के बाद में जस्ट अभी बैठे हन, बैठे के बाद अब फिर से ये देखो संगवारी हो मंडप, फोटोग्राफर मन फोटोग्राफी करत हे। ये देख सकते हो संगवारी हो। ये देखो संगवारी हो, यहाँ होथे शादी और हमन आ चुके हन गन्ना रस एंजॉय करे ला। ये देखो, पूरा एमे तुरंत के ताजा मिलथे मम्मी, बहुत टेस्टी लगथे। ये हरे मोर भतीजी, ये मोर भौजी। मैं ब्लॉगिंग करथों ना भाभी, तेमे तो सब्सक्राइब कर देबे भैया मोर चैनल में ना। चलो नीचे चलते हैं। और इधर आओ, यहाँ थोड़ा फोटो आएगा। एक सेकंड। चलिए, सामने देखिए सब कोई। चलो, चलो। ए, आगे नहीं, तन्नू, ओला आगे जान दे। तैं तो आगे जाबे वो, हाँ। त संगवारी हो, ए हर हे पानी लेहे जाए के नेंग करत हे संगवारी हो। तो सब झन दूल्हा ला नहवाए बर पानी लेहे जाथे। तो यहाँ तो अब तालाब वालाब हे नहीं पॉसिबल, तो हमन गे रहेन यहीं पास में ही हैंड पंप हे, तो वहीं मतलब दूल्हा बर, का बोलथे, पानी लेहे ला गे रहेन नहवाए बर। और यहाँ हमर रस्म होथे संगवारी हो, देखो मैं भिंडी पकड़ के खड़े हों और मैं हर मेन ढोलनी। तो ये पूजा पाठ वाठ सब चलत हे संगवारी हो। और आप मन मतलब हमर छत्तीसगढ़ी शादी ला देख के खूब एंजॉय करहू। और काहे मतलब बहुत मज़ा आथे संगवारी हो। मैं तो कुछ कुछ ही क्लिप ले पाए हूँ, हमन के डांस वांस के भी क्लिप व्लिप मैं नहीं ले पाए हूँ। बाकी बहुत, ये देखो थोड़ा सा डांस भी चलत हे। यही हमारे पास में ही मंदिर है, तो मंदिर में हनुमान जी के मंदिर है, तो काहे शादी होए तो पहले पूरा मतलब ग्राम देवता मन ला बुलाए जाथे शादी में, ऐसे करके। तो ये देखो, हल्दी वल्दी चढ़ाए के बाद, हल्दी चढ़ाए के बाद में ओकर पैर में दूल्हा के माहुर आहुर लगाए जाथे संगवारी हो। ये देखो दूल्हा कैसे हंसत हे। तो संगवारी हो, मैं हर पहली जॉब मतलब सूरजपुर में ही करत रहे हूँ और सूरजपुर में जॉब करे के बाद मैं हर 2017 नहीं, 18 में मैं हर बेमेतरा आ गे रहे हूँ। और बेमेतरा आए के बाद में संगवारी हो, 10 साल, 10 साल नहीं, 7-8 साल बाद मैं सूरजपुर जात हूँ। पूरा काया पलट चुके हे सूरजपुर, पूरा बदल चुके हे। और मोला अतरा खुशी होत हे ना, ऐसे लगत हे कि मैं फिर से सूरजपुर आ जाऊँ, ऐसे लगत रहिस हे। काबर कि मैं वहीं से, मोर कॉलेजिंग भी वहीं से होए हे, अंबिकापुर से। और का बोलथे, रहे भी मैं हर जॉब बर वहीं छो। तो ना, अतना एक्साइटमेंट रहिस ना सूरजपुर जाए के कि मत पूछो संगवारी हो, बहुत अच्छा लगत हे मैं सूरजपुर आए हूँ तो। और शादी एंजॉय तो करहा ही, साथ ही साथ मैं जहाँ रहे वहाँ ऑफिस सब जगह जहाँ मिले बर। तो संगवारी हो, बहुत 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 मज़ा आथे, मैं बता नहीं सकत हूँ। त संगवारी हो, शादी हो गिस हे कंप्लीट, मतलब शादी के पहला दिन जो होथे, जो भी रस्म, मतलब तेल चक्की हो गिस, हल्दी हो गिस और चिकट के कार्यक्रम हो गिस, ये सब हो चुके हे संगवारी हो। और कुछ कुछ मोमेंट ला ही मैं कैप्चर कर पाए, काबर कि मैं ही मेन ढेढ़ीन रहे हूँ। और ढेढ़ी मतलब तो आप मन जानत हो कि का होथे करके। अब ओकर बाद में बस खाना ना खा के आराम करना है। सुबह सुबह बारात निकलही, तो आप मन ला थोड़ा थोड़ा बारात वारात के और दुल्हन आइस हे थोड़ा पार्टी के एक, मतलब कुछ थोड़ा थोड़ा क्लिप शेयर मतलब बनाए हों, ओला आप मन ला साझा करहा। आप मन देखिहा, अगर अच्छा लगही तो मोर चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब कर ही दिहा संगवारी हो, सब्सक्राइब करना मत भूलिहा। और संगवारी हो, तो जात हन अब हमन थोड़ा सा खाना ना खा के फिर आराम करबो संगवारी हो। बाय।